ओं नमो भगवते वासुदेवाय। तृतीय स्कंद अष्टम अध्याय। अष्टमे नारायण नाभि कमलु ब्रह्मा जे संभवी अंत न पाई भय कला तापरे ताहांकु तोषिला। मैत्रेय उवाच शुण विदुर शुद्ध चेता सुपुण्य प्रश्न तोर कथा। जाहार जन्म पुरु वंशे जे वंशे महांत प्रशंसे। जहि तु लोकपाल जम साक्षाते होइलु जनम। भक्तजनक शिरोमणि तोर सकाशु जन शुणि। यह संसारे कृष्ण लीला विश्वमंगल कीर्तिमाला। निरते नव नव मणे तोष न लभे प्रतिक्षणे। से कथा मुहि तोर पाखे कहिबि भक्त जन सुखे। दुख समुद्रे सुख प्राये निरते मन जार धाये। ताहांक निस्तारण अर्थे शुण कहिबा भागवते। जे भागवत रस सार ऋषिंकी देले चक्रधर। शुण विदुर सावधाने ब्रह्मार पुत्रे एक दिने। सनक आदि चतुर्भ्राते मिलिले अनंत अग्रते। रत्न आसने से पाताळे बसिअछंती ध्यान बळे। आदि अनंत रूप सार अकुंठ महिमा जाहार। तांक समीपे चतुर्भ्राता मिलिले ज्ञान प्रश्न अर्थे। परम तत्वे करि लज्जा एकु अनेक कले पूजा। स्वभावे स्थिर जा शरीर देव मानवे अगोचर। से वासुदेव बहुमान्य ध्यान करन्ति संकर्षण। मृणालकस प्राय देहि उन्मील चक्षु जुग बहि। विबुध जनक आनंदे सुखे निश्चल जोगानादे। निर्मल भोगवती नीरे दौतक बरी भार शिरे। से जटा कलापे चरण पद्मे नमन्ति मुनिगण। जे पादे नागंक कामिनी विविध उपायन घेनी। सेवन्ति जेउ पादगते उत्तम वर प्राप्ति अर्थे। सुस्वर गीत नाद ध्वनि गदगद अनुराग घेनी। जाहार कर्म दृढ़ चित्ते गायन करन्ति निरते। जानन्ति लीला तत्वज्ञान निर्मल मने नित्य ध्यान। से देव सहस्र सरिस किरीट मणिमय त्रास। फणा सहस्रे शोभा करे आदित्य जैसने अम्बरे। तार चरण रजशिरे सकल धरि विनयरे। पुछिले सार तत्वज्ञान जा शुणि उद्धरिबे जन। निवृत्ति धर्मे देखि चित्त एहांकु कहिले अनंत। से पुनि प्रश्न अनुरागे कहिले सांख्यायन आगे। से सांख्यायन जोगोध्याये परमहंस दीक्षा बहे। से पुनि दया शुद्ध चित्ते संसार निस्तारण अर्थे। कृष्ण महिमा परिमाणी निर्मल भागवत वाणी। विष्णु विभूति अनुरागे कहिले मोर गुरु आगे। आवर बृहस्पति आगे देव समूह प्रिय भावे। से पराशर महामुनि पैलस्त्य मुनि आज्ञा घेनी। दयालु मुनि पराशर कहिले मोहर आगर। से ब्रह्म गुह्य वाणी एबे शुण कहिबा तोते भावे। तु शुद्ध चित्ते वत्स शुण ए आदि परम पुराण। जे विश्व सृष्टि पूर्वे थिले प्रलय जले नाश गले। परम सुखे भगवान निद्रारे मुद्रित नयन। प्रलय जल निधि मध्ये अनंत शय्यारे आनंदे।
ଶୋଇଲେ ଏକ ରୂପ ହୋଇ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗତି ନାହିଁ କେହି। ନିଶ୍ଚେଷ୍ଟ ଆତ୍ମ ସୁଖେ ରତ ଭୂତେ ନିବେଶୀ ପଞ୍ଚଭୂତ। ଆତ୍ମା ଆଶ୍ରିତ ସୂକ୍ଷ୍ମ ଭୂତେ କାଳାତ୍ମା ଶକ୍ତିର ଆୟତ୍ତେ। ସ୍ୱକୀୟ ଜଳେ କରି ବାସ ଯେହ୍ନେ କାଷ୍ଠରେ ଅଗ୍ନି ତ୍ରାସ। ବିଷ୍ଣୁର ଜନି ପ୍ରକାଶିଲା 4,000 ଯୁଗ ଗଲା। ଜଳେ ଶୟନ ଭଗବାନ ଯେ ଆତ୍ମଶକ୍ତିର ନିଦାନ। ତାର ଆୟତ୍ତ କାଳ ବଳେ ସୃଷ୍ଟି ସମୟ ସୁମରିଲେ। ସେ ପୁଣି କର୍ମ ତନ୍ତ୍ର ହୋଇ ପୂର୍ବ ଜୀବକୁ ଦେହେ ଚାହିଁ। ତାହାଙ୍କ ଅବତାର ଅର୍ଥ ସୂକ୍ଷ୍ମେ ନିବେଶୀ ଦୃଷ୍ଟିପଥ। କ୍ଷୋଭିତ ସୃଷ୍ଟିର କାରଣେ ସ୍ୱୟଂ ପ୍ରବେଶୀ ରଜଗୁଣେ। ସେ କାଳ ବଳର ନିଶ୍ୱାସ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ନାଭି ଦେଶ। ସେ ନାଭି ମଧ୍ୟୁ ପଦ୍ମକୋଶ ତକ୍ଷଣେ ହୋଇଲା ପ୍ରକାଶ। କର୍ମ ବୋଧିବା କାଳ ବଳେ ରୂପ ବିରାଜେ ମହାଜଳେ। ଉଦିତ ରବି ପ୍ରାୟେ ମାନି ଜଳେ ପ୍ରକାଶ ଆତ୍ମଜନି। ସେ ଲୋକ ପଦ୍ମେ ନାରାୟଣ ସ୍ୱୟଂ ପ୍ରବେଶ ରଜଗୁଣ। ସକଳ ଗୁଣେ ସେ ପ୍ରକାଶେ ସହସ୍ର ରବି ଜିଣି ତ୍ରାସେ। ସେ ପଦ୍ମ କର୍ଣ୍ଣିକାର ମଧ୍ୟେ ବ୍ରହ୍ମା ପ୍ରକାଶ ବେଦ ପଦେ। ବିଧାତା ନାମ ଯେ ବୋଲାଇ ଯାର ଶରୀର କର୍ମମୟୀ। ସ୍ୱୟଂଭୂ ନାମ ସେ ସ୍ୱଭାବେ ଉଦୟ ନିଜ କର୍ମ ଲଭେ। ସେ ପଦ୍ମ ମଧ୍ୟେ ବ୍ରହ୍ମା ରହି ବସି ସକଳ ଦିଗେ ଚାହିଁ। ନ ଦେଖି ଲୋକଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ତକ୍ଷଣେ ଚାହିଁଲା ଆକାଶ। ହୋଇଲା ତାର ଚାରିମୁଖ କେବେହେଁ ନ ଲୋଭଇ ସୁଖ। ପ୍ରଳୟ ପବନର ବଳେ ଲହରୀ ଭ୍ରମ ମହାଜଳେ। ଆତ୍ମାକୁ ନ ଜାଣଇ ଭଲେ ସେ ଲୋକ ତତ୍ତ୍ୱ ପଦ୍ମ ତୁଲେ। କାହୁଁ ଅଇଲି କେଉଁ ଦେଶେ ନ ଜାଣି ଆତ୍ମର ବିଶ୍ୱାସେ। ଏ ପଦ୍ମ କାହୁଁ ଉପୁଜିଲା କିବା ଏ ଜଳ ମଧ୍ୟେ ଥିଲା। ସ୍ଥଳ ନ ଥିଲା ଜଳ କାହିଁ ଏମନ୍ତ ମନେ ମନେ ଲଖି। କେବେହେଁ ହେଜି ନ ପାରିଲା ଏମନ୍ତ କେତେ କାଳ ଗଲା। ପୁଣି ଚାହିଁଲା ମନ ଦୁଃଖେ ନିଜ ଆସନେ ଅଧୋମୁଖେ। ତଳେ ଦେଖିଲା ପଦ୍ମନାଳ ତା ମଧ୍ୟେ ଅନ୍ଧକାର ବିଳ। ବିଚାରେ ଏହି ମାର୍ଗେ ଯିବି କାହିଁ ଅଇଲି ତା ଦେଖିବି। ଏମନ୍ତ ବିଚାରି ସଂଶୟେ ବିଳେ ପଶିଲା ମହାଭୟେ। ସେ ବିଳ ମାର୍ଗେ ନାଭି ପଥେ ପଶିଲା ବିଷ୍ଣୁ ଗର୍ଭଗତେ। ଅନେକ କାଳ ଗର୍ଭେ ଭ୍ରମି ଫୁଟି ହୋଇଲା ପଥଶ୍ରମୀ। ଯେ କାଳ ଜନ୍ତୁଙ୍କର ପ୍ରାଣ ବଳେ ହରଇ ଅନୁକ୍ଷଣ। ସେ କାଳ ବଳର କର୍ଷଣେ ବାହାର ହୋଇଲା ତକ୍ଷଣେ। ମୁନି କଳ୍ପିତ ନ ପାଇଲା ନିଜ ଆସନେ ନିଜେ ବିଜେ କଲା। ସ୍ଥିର ନିଶ୍ୱାସ ଦୃଢ଼ ଧରି ମନ ପବନ ହୃଦେ ଭରି। ନିବୃତ୍ତ ଚିତ୍ତେ ପ୍ରଜାପତି ସମାଧି ଯୋଗେ କଲା ମତି। ସେ ଶତବର୍ଷ କାଳ ଭୋଗେ ଲଭିଲା ବୋଧ ନିଷ୍ଠ ଯୋଗେ। ତାର ହୃଦୟେ ବିଷ୍ଣୁ ଭାବେ ପ୍ରକାଶ ସୃଷ୍ଟି ଅର୍ଥ ଲୋଭେ। ଖୋଜି ନ ଦେଖିଲା ନିଶ୍ଚଳେ ପୂର୍ବେ ଯାହାକୁ ମହାଜଳେ। ତାହାକୁ ଆପଣା ହୃଦୟେ ଦେଖି ସମାଧି ଯୋଗ ଧ୍ୟାଏ। ମୃଣାଳ ଗୌର ଦେହ କାନ୍ତି ଅନନ୍ତ ଶୟନେ ଶ୍ରୀପତି। ଏକା ଅଛନ୍ତି ନାହିଁ କେହି ଦେଖି ନିଶ୍ଚଳ ନେତ୍ରେ ଚାହିଁ। ଫଣା ସହସ୍ର ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ଜ୍ୟୋତି ରତ୍ନ ସମୂହ ଝଟକନ୍ତି। ଯୁଗାନ୍ତ ଜଳ ଅନ୍ଧକାର ସେ ରତ୍ନ ଜ୍ୟୋତି କରେ ଦୂର। ମର୍କଟିଗିରି ନିନ୍ଦେ ରୂପା ସନ୍ଧ୍ୟାଭ୍ର ଜିଣି ପୀତାଂଶୁକ। ସୁବର୍ଣ୍ଣ ଶୃଙ୍ଗ ତିରସ୍କାର
करे मुकुट शिरोपर। पर्वत वेणु वृक्ष शोभा निन्दई भुज पाद प्रभा। रत्न औषधि जल पुष्पे गिरिभूषण माळ रूपे। ताहाकु बळी हरि गळे रत्न तुळसी मुक्ता फळे। महापुरुष विष्णु रूपे स्वयं प्रकाश महाकल्पे। प्रकाश अक्षय विस्तारे दिव्य विचित्र आभरणे। प्रकाशे वस्त्र आच्छादने सर्वसुन्दर रसमुहे। तेज प्रकाशे विश्वदेहा मिली सकल महाजने। ज्ञाने मिली सकल महाजने ज्ञाने अर्चित एका ध्याने। जे काम जे करन्ति ध्याये ताहांकु काम धेनु प्राये। दयासागर भगवान ब्रह्मांकु देले दर्शन। अंगुली अग्रे नख कांति शशांक प्राय झटकंती। शोभित स्मित हास मुख देखन्ते हरे प्राण दुख। कर्णे कुंडल बेनी सहे चंद्रतपन समन हे। सोण अरुण ओष्ठ बेनी विराजे दंत पंक्ति घेनी। कदम्ब पुष्प तेज प्राये पीत बसन कोटि सोहे। रत्न मेखला तेज तंभे सुंदर विराजे नितंभे। नाना रतन हार माळ लंबे श्रीवास्य वक्षस्थल। भुज सहस्र जानु जाए लंबे चंदन डाल प्राये। हार केयूर रत्नमाळ सुंदर अलका कपाळ। सर्वभुवन तार देहि दीर्घ दिविराजे पुष्करणी प्राये। सर्वभुवन तार देहे विराजे पुष्ककणा प्राये। अदृश्य मूल ता स्वभाव केयबालोचने देखिब। पर्वत प्राय भगवान चर अचरंकर स्थान। मंदिर गिरि जेह्ने जळे क्षीरोद मंथनर काळे। सहस्र श्रृंग प्राय साजे सुरत्न किरीट विराजे। कंठे कौस्तुभ मणि सोहे रत्न प्रभाव मन मोहे। कंठे शोभई वनमाळ लंबे सुंदर वृक्षस्थल। गंधे आवृत भृंगपंक्ति सूर्य शशांक अग्निज्योति। से पुनि चाहन्ते निरळे आत्माकु तानाभि कोमळे। पवन गगन सलील विधाता देखे देहे तार। विरजा गुण रे युक्त होई प्रकृति प्रजा सृजन मन देई। लोक भी सृष्टि देहे देखी विधाता आसन उपेक्षी। कर जुगल देई मुंडे स्तुति करई चारि तुंडे। से हरि चरणे विश्वास नमई जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीय स्कन्धे श्रीभगवद्दर्शनं नाम अष्टमोऽध्यायः।